आज मैं हर आप मन बर लेके आए हौं करमत्ता भाजी के बहुत ही मजेदार से रेसिपी संगवारी हो। अउ आज हमन एला बनाने वाला हन चना दाल के साथ में, जो कि एकर स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ा दिही। त आज हमन एला ऐसे तरीका से बनाबो संगवारी हो, जेकर ले एकर स्वाद ला जब आप मन चखहू ना, त आप मन एला भूल नइ पाहू। अउ जे भी संगवारी मन करमत्ता भाजी नइ खात होहू, ओहू मन खाना शुरू कर देहू। त आप मन ला करमत्ता भाजी कइसे लगथे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ एला देख के आप मन अंदाजा लगा सकत हो कि आज के हमर करमत्ता भाजी हर कत्ता स्वादिष्ट अउ खिले खिले बन के तैयार हो हे। त आप मन मोर एक एक टिप्स ला फॉलो करहू अउ एकदम परफेक्ट तरीका से करमत्ता भाजी बना के तैयार करहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त आज हमन करमत्ता भाजी ला बनाने वाला हन चना दाल के साथ में। त जब भी आप मन करमत्ता भाजी ला चना दाल के साथ बनाहू ना, त चना दाल ला आधा से 1 घंटा बर पहले आप मन पानी म भिगो के रहे देहू, ओकर बाद ही आप मन बनाहू संगवारी हो। एकर ले आप मन के चना दाल हर बहुत ही झटपट पक जाही। त अब हमन एमा पानी डाल के एला मीडियम आंच म बढ़िया से पके देबो। त जब तक चना दाल ह पकत हे, हमन इहाँ करमत्ता भाजी ला निमेर लेथन। त इहाँ मैं हर ये 1 पाव करमत्ता भाजी लेहे हौं संगवारी हो। त ये भाजी हर कुछ ऐसे टाइप से दिखथे। त आप मन ला जता भी मात्रा में भाजी बनाना हे, वो हिसाब से आप मन एकर मात्रा ला कम ज्यादा रख सकत हव। त अब सबले जरूरी बात आथे कि एला निमारना कइसे टाइप के हे। त एमा के जो डंठल हे संगवारी हो, एला आप मन ला ज्यादा नइ फेंकना हे, काबर कि एकर जो ये डंठल रथे ना, ओहर बहुत ही नरम रथे। अउ एला जब आप मन डालहू ना, त एकर ले आप मन के भाजी हर अउ भी बढ़िया बन के तैयार होही। त एमा आप मन ला बहुत ज्यादा जो मोटा डंठल होही, ओला ही तोड़ना हे संगवारी हो, बाकी आप मन ला सब चीज ला एमा लेना हे। त पूरा भाजी ला हमन सेम प्रोसेस से निमार लेबो। त आप मन ला भाजी म कोन से भाजी सबले ज्यादा पसंद हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू संगवारी हो। अउ साथ में आगे आप मन ला अउ भाजी के कोन से रेसिपी देखना हे, ओहू ला जरूर बताहू। मैं कोशिश करहूँ ओला आप मन तक लाए के। त देख सकत हव, मैं हर सब भाजी ला बढ़िया से निमार लेहे हव। त अब हमन एला पानी ले एक ले दू बार बढ़िया से धो लेबो, जेकर ले एमा जतका भी गोटी माटी होही, ओहर बढ़िया से धुल जाही। वैसे तो ये भाजी म ज्यादा गोटी वगैरह नइ रहय संगवारी हो, एला आप मन एक बार भी धोहू ना, तभो चल जाही। त भाजी तो बढ़िया से धुल चुके हे, अउ एकरे साथ में चना दाल ला पकत भी 2 से 3 मिनट के समय लग चुके हे। त आप मन देख सकत हो संगवारी हो, चना दाल के पानी ह बढ़िया से सूख चुके हे। त ये स्टेज म अब हमन एमा डाल देबो बारीक कटे टमाटर। त इहाँ मैं हर एक बड़े साइज के टमाटर के इस्तेमाल करत हों संगवारी हो। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो स्वाद अनुसार नमक। त ध्यान रहे संगवारी हो, आप मन ला भाजी म बहुत ज्यादा नमक के इस्तेमाल नइ करना हे, काबर कि भाजी हर बने के बाद ओकर मात्रा हर कम हो जाथे। त ओकरे बर आप मन ला एमा नमक ला कम ही रखना हे। अउ अब एकरे साथ हमन एमा डाल देबो भाजी ला। त अभी हमन ला एला मिलाना बिल्कुल भी नइ हे संगवारी हो, एला हमन खाली ऊपर म ही ऐसे डाल देबो। अउ अब एला ढक के मीडियम आंच म 1 से 2 मिनट बर बढ़िया से पके देबो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, भाजी जो हे पहली ले काफी कम हो चुके हे। त अब हमन सब ला बढ़िया से मिला लेबो। त एला हमन ला बढ़िया से सूखा होत ले पकाना हे संगवारी हो, तभे भाजी हर बढ़िया खिले खिले बन के तैयार होही। अउ आप मन ला एमा बहुत ज्यादा चम्मच बिल्कुल भी नइ चलाना हे, नइ तो भाजी जो हे बहुत ज्यादा फदक जाही संगवारी हो। त भाजी ल पकत 2 से 3 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हव, हमर भाजी जो हे बढ़िया से सूख चुके हे। अउ एकरे साथ में अब हमन एला चाकू अउ पीस ले ऐसे बढ़िया से अलग-अलग कर लेबो, जैसे हमन चेज भाजी ला करथन ना, बिल्कुल वैसने ही। तभे आप मन के भाजी हर एकदम खिले खिले बन के तैयार होही। त एला हमन 1 मिनट बर अउ बढ़िया से पके देबो। त जब आप मन भाजी ल अइसे चना दाल के साथ में बना के देखहू ना, त आप मन ला एकर स्वाद हर बहुत ज्यादा पसंद आही संगवारी हो। अउ साथ में आप मन एला हमेशा इसने चना दाल म ही बनाहू। अउ अगर आप मन ला करमत्ता भाजी ला सिंपल तरीका से बनाना हे, त ओकर रेसिपी भी मोर चैनल म अपलोड हे, आप मन जरूर जाके देखहू संगवारी हो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, भाजी ह बढ़िया से सूख चुके हे संगवारी हो। त अब हमन एला प्लेट म निकाल लेबो। त एला हमन ला बिल्कुल अइसने ही बढ़िया से सूखा होत ले पकाना हे। त देख सकत हव, मैं ह सब भाजी ला बढ़िया से प्लेट म निकाल लेहे हव। त अब हमन चलथन एला बघारे के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहिली आप मन ला कढ़ाई में डाल देना हे 2 चम्मच के करीब तेल, अउ एला बढ़िया से गरम होए देबो। अउ जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो ये थोड़े से बारीक कटे लहसुन। त इहाँ मैं ह छह से सात कली लहसुन के लेहे हव संगवारी हो। त एला हमन ला हल्का से भूंज लेना हे। अउ अब एकरे साथ में हमन एमा डाल देबो 1 चम्मच के करीब तिल। त जब आप मन करमत्ता भाजी ला अइसे तिल डाल के बघारो ना, त आप मन ला एकर स्वाद हर बहुत ज्यादा पसंद आही संगवारी हो। अउ आज हमन करमत्ता भाजी ला एकदम अलग तरीका से बनात हन, जेकर ले एकर स्वाद जो हे अउ भी ज्यादा बढ़ जाही। अउ अब एकरे साथ में हमन एमा डाल देबो चार से पांच सूखा लाल मिर्च, अउ साथ में एक मीडियम साइज के बारीक कटे प्याज। त एमन सब ला हमन बढ़िया से भूंज लेबो। त आप मन हमेशा भाजी मन ला लहसुन, मिर्ची या फिर प्याज मन ले बघारत हो संगवारी हो, पर जब आप मन ये करमत्ता भाजी ला अइसे तिल डाल के बघारू ना, त एकर स्वाद जो हे अउ भी ज्यादा बढ़ जाही। त आप मन एक बार ये तरीका ले जरूर बना के देखू भाजी ला। त प्याज ला हमन ला बढ़िया से लाल के होत ले भूनना हे संगवारी हो, तभे भाजी में बढ़िया से स्वाद आही। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, हमर प्याज जो हे बढ़िया से लाल भुंजा चुके हे। हमन ला एला बिल्कुल अइसने ही भूंज के तैयार करना हे। त अब हमन एमा डाल देबो भाजी ला, अउ एला बढ़िया से मिला लेबो। त भाजी ला बढ़िया से मिलाए के बाद एला हमन थोड़े से अउ पके देबो। त ये लो, हमर गरमा गरम करमत्ता भाजी अउ चना दाल के सब्जी बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? अउ आप मन देख सकत हव, हमर भाजी हर कत्ता खिले खिले बन के तैयार हो हे। त जब आप मन एकर स्वाद ला चखू ना, त आप मन भूल नइ पाहू संगवारी हो। ए हर एत्ते ज्यादा स्वादिष्ट लगथे। अउ साथे मा आज मैं हर जो करमत्ता भाजी बनाए के आप मन ला तरीका बताए हव, ओला आप मन जरूर फॉलो करहू, जेकर ले आप मन के भाजी के स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाही। त आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।